शिवजी के नाम रे कांवर से दुखतावे कान्हा रे बोले बम बोले मुस्कानवा रे। मिक्स बाय स्नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो जामो चांदटोला। Presented by Tiger Music. मिक्स बाय सुजीत बाबू। असलम बाबू ठीक ठाक बिया नहीं कुछ के दुख बा भोला भोला रटे खाली भगती के भूख बा। ठीक ठाक बिया नहीं कुछ के दुख बा भोला भोला रटे खाली भगती के भूख बा। भगती में रहेले मगनवा रे भगती में रहेले मगनवा रे बोले बम जाले मुस्कानवा रे कांवर से दुखतावे कान्हा रे बोले बम बोले मुस्कानवा रे। मिक्स बाय स्नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो जामो असलम बाबू। Presented by माडम Tiger Music.